নমস্কার আমি আকাশ আমার এই চ্যানেলে আপনাদেরকে আবহাওয়া সব কেমন আছেন আপনার সব আজ করি সবাই ভালো আছেন আজকের ভিডিওটা একটু হবে একটু হবে আজকে আমি এই ভিডিওতে বৈদিক মন্ত্র বলে শোনাব তাহলে ভিডিওতে যাওয়া যাক আর বৈদিক মন্ত্র কেমন লাগুন সেটি আপনার কমেন্টে জানাবেন ভালো লাগলে একটা লাইক করে দিব চ্যানেলে পাশে থাকবেন শুরু করা যাক शरो गुण तु शौबिजं कर्वा वै तेजस्विनावदेतमस्तु ते वै ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरि ओङ्कर्णे विष्णुवामदेवाः तं बक्ष मक्ष बीज जयत्ता श्री लई रंगई कृष्ण वंशश्रुंगे ओम शांति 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 हय अपयंत महाकानि बाक्रनचोद्रत बीजा चर्वाणी शर्व बंभोपनिषद मोनीराकूज मोनीराक अनुराणमस्तु अनुराक तद्ध नीरा तेजोपनिष्स्ते मा महिशंत ते महिषंत ॐ शान्ति शान्ति शान्ते हर्य पूर्णमद पूर्णमिदं पूर्ण पूर्णमुदे पूर्णस्व पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति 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 हर्य কেমন লাগলো ভিডিওটা অবশ্যই জানাবে কমেন্ট করে জানাবেন আর লাগলে একটা লাইক করে দেবো আসি আসি না